ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वसिमानय स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः शिवशक्त्यैकरूपिण्यै ओम नमः शिवाय ओम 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 श्री गुरुभ्यो नमः मुगिलचल्ल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः ओम श्री गोमातायै नमः ओम गोमातदेव्यै नमः ओम गोमाता श्लोकम् गोवर्धनं दरं वन्दे गोपादं गोपरूपिणं गोकुलोद्भव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं दरं वन्दे गोपादं गोपरूपिणं गोकुलोद्भव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं दरं वन्दे गोपादं गोपरूपिणं गोकुलोद्भव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोमातस्तुतिः नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः गवाम्बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके नमो राधप्रियायै च पद्मांशाय नमो नमः नमो कृष्णप्रियायै च गवां मात्रे नमो नमः कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादयै धनदायै बुद्धिदायै नमो नमः शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्टजगत्प्रसू महेन्द्राय वरदं वरं दात्वा गोलोकं साययोः पुनः नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः गवाम्बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके नमो राधप्रियायै च पद्मांशाय नमो नमः नमो कृष्णप्रियायै च गवां मात्रे नमो नमः कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादयै धनदायै बुद्धिदायै नमो नमः शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः यशोदायै कीर्तिदायै धर्मदायै नमो नमः स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्टजगत्प्रसो महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययो पुनः नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः गवाम्बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके नमो राधप्रियायै च पद्मांशाय नमो नमः नमो कृष्णप्रियायै च गवां मात्रे नमो नमः कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादयै धनदायै बुद्धिदायै नमो नमः शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्टजगत्प्रसो महेन्द्राय वरं दात्वा गोलोकं साययोः पुनः नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः गवां बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके नमो राधप्रियायै च पद्मांशाय नमो नमः नमो कृष्णप्रियायै च गवां मात्रे नमो नमः कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादयै धनदायै बुद्धिदायै नमो नमः शुभायै शुभदारायै
गोप्रदायै नमो नमः। यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः। स्तोत्र श्रवणमात्रेण दुष्टहृष्टजगत्प्रसु महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययोः पुनः। नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः। नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः। भवं बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके। नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः। भवं बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके। नमो राधाप्रियायै च पद्मांशाय नमो नमः। नमो कृष्णप्रियायै च गौवमात्रे नमो नमः। नमो राधाप्रियायै च पद्मांशाय नमो नमः। नमो कृष्णप्रियायै च गौवमात्रे नमो नमः। कल्पवृक्षस्वरूपाय कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादायै धनदायै बुद्धिदायै नमो नमः। कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादायै धनदायै बुद्धिदायै नमो नमः। शोभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः। शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः। यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः। यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः। स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्ट जगत्प्रसो दुष्टहृष्ट जगत्प्रसो महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययोः पुनः। गोलोकं साययोः पुनः। स्तोत्रं श्रवणमात्रेण दुष्टहृष्ट जगत्प्रसु महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययोः पुनः। साययोः पुनः। नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः। गवां बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके। नमो राधाप्रियायै च पद्मांशाय नमो नमः। नमो कृष्णप्रियायै च गवामात्रे नमो नमः। कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सतं परे क्षीरादायै धनदायै बुद्धिदायै नमो नमः। शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः। यशोदायै कीर्तिदायै धर्मादायै नमो नमः। स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्ट जगत्प्रसो महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययोः पुनः। गोलोकं साययोः पुनः। गोलोकं साययोः पुनः। नमो देव्यै महादेव्यै सुरभ्यै च नमो नमः। गवां बीजस्वरूपाय नमस्ते जगदम्बिके। नमो राधप्रियायै च पद्मांशाय नमो नमः। नमो कृष्णप्रियायै च गवां मात्रे नमो नमः। कल्पवृक्षस्वरूपायै सर्वेषां सततं परे क्षीरादयै धनदायै बुद्धिदायै नमो नमः। शुभायै शुभदारायै गोप्रदायै नमो नमः। यशोदायै कीर्तिदायै धर्मदायै नमो नमः। स्तोत्रश्रवणमात्रेण दुष्टहृष्टजगत्प्रसु महेन्द्राय वरं दत्त्वा गोलोकं साययोः पुनः। ॐ श्री गोमाता देव्यै नमः। ॐ श्री गोमाता देव्यै नमः।
ఓం శ్రీ గోమాతా దేవ్యై నమః. ఓం శ్రీ గోమాతా దేవ్యై నమః. గోవర్ధనం ధరం వందే గోపాదం గోపరూపిణం గోకులోద్భవ ఈశానం గోవిందం గోపికాప్రియం. గోవర్ధనం ధరం వందే గోపాదం గోపరూపిణం గోకులోద్భవ ఈశానం గోవిందం గోపికాప్రియం. గోవర్ధనం ధరం వందే గోపాదం గోపరూపిణం గోకులోద్భవ ఈశానం గోవిందం గోపికాప్రియం. జై గోమాత, జై గోమాత, జై జై గోమాత. లోకా సమస్త సుఖినో భవంతు, లోకా సమస్త సుఖినో భవంతు, లోకా సమస్త సుఖినో భవంతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. స్వస్తి.